आज मैं हर आप मन बर लेके आए हौं आमा के अचार के रेसिपी संगवारी हो। अउ सबले मजे की बात ये हे कि आज मैं हर आप मन ला बिना चेर वाला आमा के अचार बना के बताहूँ, जेला आप मन सालों साल तक स्टोर करके रख सकत हव। एहर बिल्कुल भी खराब नइ हो संगवारी हो। अउ आज के जो अचार हे, मार्केट ले भी बढ़िया बन के तैयार होही। त देख सकत हव, एकर कलर ले ही आप मन अंदाजा लगा सकत हव संगवारी हो कि एहर कतना ज्यादा स्वादिष्ट बन के तैयार हो हे। त अभी मार्केट में बढ़िया ताजा ताजा हरा हरा बिना चेर वाला आमा आत हे संगवारी हो। त आप मन बिना चेर वाला आमा के भी अचार बना के तैयार कर सकत हव, ओ भी मिनटों म। त कोन कोन संगवारी मन ला एला देख के मुंह म पानी आत हे, बताहू जरूर। अउ आज के खट्टा वाला अचार देख के जरूर आप मन ला भी लालच आत होही। त आज के मजेदार से रेसिपी ला देखे बर आप मन वीडियो के अंत तक बने रहू अउ आज आमा के अचार के मजा लेहू। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हवो, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू। त आवो, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त आमा के अचार बनाए बर इहाँ मैं हर ये 2.5 किलो कस आमा लेहे हों संगवारी हो। एहर मीडियम साइज के आमा हे। त अभी एमा बस हल्का हल्का सा चेर आए हे। अउ आज मैं हर आप मन ला बताहूँ संगवारी हो कि कइसे आप मन बिना चेर वाला आमा ले भी आमा के अचार बना के ओला सालों साल तक डिब्बा में स्टोर करके रख सकत हव। एहर बिल्कुल भी खराब नइ होय संगवारी हो। त जतना भी मात्रा में आप मन ला आमा के अचार बनाना हे, वो हिसाब से आप मन एकर मात्रा ला कम ज्यादा कर सकत हव। त अचार बर आप मन ला हल्का से खट्टा आमा के ही इस्तेमाल करना हे संगवारी हो, तभे आप मन के अचार हर लंबा समय तक टिकही। त एला मैं हर बढ़िया से पानी में धो के पोंछ ले हूँ संगवारी हो, काबर कि अचार बर आमा ला बाद म नइ धोए जाए, त ओकरे बर आप मन एला बढ़िया से पानी में धो लेहू। अउ अब हमन सब आमा ला एक एक करके छोटे छोटे टुकड़ा में काट लेबो अउ एकर गुठली ला निकाल के अलग कर देबो। त एकर साइज ला आप मन अपन हिसाब से बड़े छोटे काट के ले सकत हव। वैसे तो अचार बर थोड़े से आप मन बड़े ही काटे रहू संगवारी हो, काबर कि बने के बाद एकर साइज हर हल्का हल्का से कम हो जाथे संगवारी हो। त देख सकत हव, अचार बर ये साइज हर सबले परफेक्ट हे। त सबो आमा मन ला हमन अइसने ही काट लेबो। त एकर पहली भी मैं हर आप मन ला आमा के लौंजी, आमा के चुंदा अउ भी आमा के बहुत सारा रेसिपी बना के बताए हौं। त आप मन ला ये सीजन में आमा के जो भी रेसिपी देखना होही, आप मन कविता के रसोई में जाके देख सकत हव। आप मन ला एक से बढ़कर एक रेसिपी मिलही संगवारी हो। अउ आप मन जब ये रेसिपी मन ला बनाहू ना, त आप मन के दिल खुश हो जाही। त देख सकत हव, मैं हर सब आमा ला अइसे छोटे छोटे टुकड़ा में काट लेहे हौं। त अब सबले जरूरी बात आथे संगवारी हो कि अगर आप मन ला आमा के अचार ला लंबा समय तक टिकाना हे, त आप मन ला आमा ला अइसे काटे के बाद एला हल्का से 1 से 2 घंटा बर धूप जरूर दिखा देहू। एकर ले का होही संगवारी हो कि एमा के जतना भी नमी वगैरह होही, ओहर खतम हो जाही अउ आप मन के अचार हर सालों साल तक खराब नइ होय। त सब आमा ला मैं हर अइसे धूप म कम से कम 2 से 3 घंटा बर सुखो देत हौं। त जब तक आमा हर सुखत हे, हमन अचार बर मसाला तैयार कर लेथन। त मैं हर 2.5 किलो आम के हिसाब से आप मन ला अचार के मसाला बतात हौं संगवारी हो। त वो हिसाब से आप मन जतना भी मात्रा में अचार बनात हव, आप मन मसाला के मात्रा ला कम ज्यादा कर सकत हव। त इहाँ मैं हर ये 1 बड़ी चम्मच के करीब सरसों के दाना लेहे हौं। त एहर काला वाला सरसों हे संगवारी हो। एकरे साथ में 1 बड़ी चम्मच के करीब पीला वाला सरसों। त एहर दू प्रकार के आथे संगवारी हो, एक दाल वाला सरसों आथे अउ एक अइसे साबुत सरसों। त अगर आप मन एमा दाल वाला सरसों के इस्तेमाल करत हव, त ओला आप मन ला पीसे के जरूरत नइ पड़े संगवारी हो, ओला खाली ऊपर ले डाले जाथे। त इहाँ मैं हर साबुत सरसों लेहे हौं, त एला भी हमन सरसों के साथ में डाल देबो संगवारी हो। एकरे साथ में 1 चम्मच के करीब जीरा, साथ में 1 बड़ी चम्मच के करीब साबुत धनिया। त अगर आप मन करा साबुत धनिया नइ होही, त आप मन एकर जगह धनिया पाउडर के भी इस्तेमाल कर सकत हव। एकरे साथ में 1 छोटी चम्मच के करीब मेथी दाना। त मेथी जो हे, हल्का से कड़ुआ रथे संगवारी हो, त एकर मात्रा ला आप मन ला थोड़े से कम ही रखना हे, नहीं तो अगर आप मन एला ज्यादा मात्रा में डाल देहू ना, त आप मन के अचार में एक कड़ुआपन से स्वाद आ जाही। त ओकरे बर अचार के मसाला बनात समय आप मन ला ये बात के सबले ज्यादा खास ध्यान रखना हे। एकरे साथ में 1 बड़ी चम्मच के करीब सौंफ। एकर ले आप मन के अचार में काफी अच्छा फ्लेवर आही संगवारी हो। त आप मन ला सौंफ तो अचार में जरूर डालना हे। एकरे साथ में इहाँ मैं हर ये 1 छोटे चम्मच कलौंजी ले हंव संगवारी हो, त एला हमन ला एमा नइ डालना हे, एला हमन बाद में ऊपर ले डालबो। त अचार के मसाला बर हमन ला अतके ही चीज चाहिए होही संगवारी हो, बाकी जो पाउडर वाला मसाला हे ओला हमन बाद में डालबो। त अब हमन एला कम आंच में बढ़िया से भुंजाए देबो। बहुत झन मन एला अलग-अलग भूंजथे संगवारी हो, पर आप मन जब ऐसे कम आंच में एला भूंजहू ना, त सब मसाला हर एके संग में भुंजा जाही अउ साथ में आप मन के बहुत ज्यादा समय भी बचही। त अगर आप मन ला अचार अउ सब्जी के मसाला के रेसिपी देखना होही, त ओकर रेसिपी भी मोर चैनल म अपलोड हे संगवारी हो, जेमा आप मन नाना प्रकार के अचार बोर सकत हव अउ साथ में वो मसाला ला आप मन सब्जी में भी इस्तेमाल कर सकत हव, जेकर ले आप मन के सब्जी हर काफी स्वादिष्ट बन के तैयार होही। त सब मसाला ला भूंजत मोला 2 से 3 मिनट के समय लग चुके हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, मसाला मन के कलर ह भुंजा के बढ़िया से चेंज हो चुके हे। त मसाला ला हमन ला एत्ते पान ही भूनना हे। त अब हमन गैस बंद कर देबो। अउ जब मसाला मन हल्का से ठंडा हो जाही, ओकर बाद हमन एमन ला जार में डाल लेबो। त ये मसाला ला आप मन ज्यादा मात्रा में बना के रख सकत हो संगवारी हो, अउ जब मन करिस एमा कोई भी तरह के आप मन अचार डाल सकत हो। त मसाला ला हमन ला बहुत ज्यादा चिकना नइ पीसना हे संगवारी हो, एला हमन ला हल्का से दरदरा से रखना हे, जेकर ले जब आप मन अचार खाहू ना, त मसाला के स्वाद ला आप मन महसूस कर पाहू। त देख सकत हो, हमन के अचार के मसाला पीस के तैयार हे। बढ़िया पिसाए हे न संगवारी हो। त एला हमन ला बिल्कुल अइसने ही हल्का से दरदरा से ही रखना हे। त मैं हर आप मन ला दरदरा एकर बर कहत हूँ संगवारी हो, काबर कि एला आप मन ज्यादा चिकना पीस देहू ना, त जब आप मन एमा अचार बोरहू ना, त अचार के नीचे मसाला हर बैठ जाही संगवारी हो। त ओकरे बर एला आप मन हल्का से दरदरा से रखहू, त ओहर साथे म अचार के बढ़िया से लपेटही। अउ अब हमन एमा डाल देबो कुछ पाउडर वाला मसाला, जेमा मैं हर ले हूँ ये 2 बड़े चम्मच के करीब नमक। त नमक ला आप मन ला ज्यादा ही रखना हे संगवारी हो, काबर कि आमा के अचार में नमक थोड़े से ज्यादा रथे। अउ नमक जब आप मन हल्का से ज्यादा रखहू ना, त आप मन के अचार के शेल्फ लाइफ जो हे वो बढ़ जाही। एकरे साथ म ले हूँ 2 बड़ी चम्मच के करीब काश्मीरी लाल मिर्च पाउडर। त एहर बिल्कुल भी तीखा नइ रहे संगवारी हो, एला खाली कलर बर डाले जाथे। अउ जब आप मन अचार में काश्मीरी लाल मिर्च पाउडर डालहू ना, त एकर ले आप मन के अचार हर एकदम मार्केट असन लाल लाल बन के तैयार होही। एकरे साथ म 1 चम्मच के करीब हल्दी पाउडर, साथ म 1 चम्मच के करीब लाल मिर्च पाउडर। त तीखा ला आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज्यादा कर सकत हव। अउ लाल मिर्च पाउडर के जगह आप मन खड़ा वाला मिर्ची ला भी पीस के डाल सकत हो संगवारी हो, ओकर ले भी एमा काफी अच्छा स्वाद आथे। त अब हमन एमन सब ला पीसे वाले मसाले में डाल देबो। एकरे साथ में डाल देबो आधा छोटे चम्मच हींग। त हींग जो हे हमर खाना ला पचाए के काम करथे। अउ जब भी हमन खाना खाथन संगवारी हो, त ओमा एक ठो अचार तो जरूर लेथन। त जब आप मन अचार खाहू ना, त एहर आप मन के खाना ला पचाए में मदद करही। एकरे साथ में अब हमन एमा डाल देबो कलौंजी ला। साथ में डाल देबो आधा छोटे चम्मच अजवाइन। त अजवाइन भी हर हमर डाइजेशन बर काफी अच्छा होथे। त जो जो भी चीज मैं हर मसाला में यूज करे हों, ओमन सब ला आप मन ला जरूर डालना हे संगवारी हो। एकर ले आप मन के अचार जो हे स्वादिष्ट भी बनही अउ साथ म एहर हमन ला फायदा भी पहुंचाही। त संगवारी हो, आप मन कमेंट बॉक्स में जरूर बताए करो, आप मन ला जो भी रेसिपी देखना होही, मैं कोशिश करहूँ ओला आप मन तक लाए के। त देख सकत हो, अचार बर मसाला बन के तैयार हे। अउ घर के मसाला के बात ही कुछ अउ होथे संगवारी हो। अउ जब आप मन अपन हाथ से अचार बोरहू ना, त ओकर स्वाद ही अलग आथे संगवारी हो। अउ ओकर स्वाद के आगे मार्केट वाला अचार भी फेल हे। एहर एत्ते स्वादिष्ट बन के तैयार होथे। त अचार बर मसाला तो बन के तैयार हे। त अब हमन कढ़ाई में सरसों के तेल ला गरम कर लेबो। त इहाँ मैं ह 2.5 किलो अचार में आधा लीटर सरसों के तेल के इस्तेमाल करत हों संगवारी हो। त बहुत झन मन सरसों के तेल ला कच्चा भी डालथे, त आप मन चाहो त एला कच्चा भी डाल सकत हो संगवारी हो, पर हमर साइड में एला हल्का से गरम करके ही डाले जाथे, जेकर ले एमा के जो स्ट्रॉन्ग फ्लेवर रथे, ओह निकल जाथे संगवारी हो। त अचार बर आप मन ला तेल ला थोड़े से ज्यादा ही रखना हे संगवारी हो, काबर कि जत्ते ज्यादा आप मन अचार ला तेल म बोरहू ना, ओत्ते आप मन के अचार हर लंबा टिकही। त एला हमन ला बढ़िया से धुआं आत ले गरम करना हे। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, तेल ह बढ़िया से गरम हो चुके हे। त अब हमन गैस ला बंद कर देबो अउ एला हल्का से ठंडा होए देबो। एकरे साथ में हमर अचार हर भी काफी अच्छा से सूख चुके हे संगवारी हो। एमा जत्ता भी नमी रहिसे, ओहर बढ़िया से खतम हो चुके हे। त अब हमन जो मसाला पीसे रहेन, ओला एमा डाल के बढ़िया से मिला लेबो। त कोन कोन संगवारी मन जब घर म अचार बनत रथे, त ये समय इसे मांग के खाथे संगवारी हो? एला देख के ही मोर तो मुंह म पानी आए लगत हे। त जब आप मन मोर एक एक टिप्स ला फॉलो करहू ना संगवारी हो, त आप मन एकदम परफेक्ट तरीका से बिना चेर वाला आमा के भी अचार बना के तैयार कर सकत हव, ओ भी एहर सालों साल तक टिकही। त देख सकत हव, सब मसाला ला मैं हर इसे आमा म बढ़िया से मिला लेहे हव। अउ अब हमन एमा सरसों के तेल डाल के एला बढ़िया से मिला लेबो। त तेल ला हमन ला ऐसे थोर थोर करके डालना हे संगवारी हो, जेकर ले एला मिलाए म आसानी होही। त जब आप मन ये तरीका ले अचार बनाहू ना, त आप मन ला बनाए म भी काफी मजा आही संगवारी हो। एकर जो बनाए के तरीका हे, वो एकदम अलग हे, अउ साथ में एकर स्वाद ला जब आप मन चखहू ना, त भूल नइ पाहू संगवारी हो। अउ ये अचार हर बहुत ही झटपट खतम भी हो जाथे, त आप मन एला ज्यादा मात्रा में ही बनाहू। त देख सकत हव, हमन के अचार में कत्ता बढ़िया से कलर आए हे, एकदम मार्केट असन लगत हे ना संगवारी हो। बिल्कुल भी आप मन ला यकीन नइ होही कि आप मन एला घर म बनाए हव। अउ अब आप मन ला सबले जरूरी काम करना हे संगवारी हो। त जब आप मन के अचार अइसे बन के तैयार हो जाही, त आप मन ला एला धूप में कम से कम 2 से 3 दिन बर बढ़िया से रखना हे संगवारी हो। एला आप मन जत्ते ज्यादा धूप दिखाहू ना, आप मन के अचार के शेल्फ लाइफ ओत्ते बढ़ जाही। अउ साथ म एला गले म भी समय नइ लगय संगवारी हो, एहर बहुत जल्दी खाए के लायक भी हो जाही। त 3 दिन बाद आप मन देख सकत हव, हमर अचार जो हे काफी अच्छा से गल चुके हे अउ एहर खाए बर रेडी हे संगवारी हो। त देख सकत हव, पहली के तुलना में अचार जो हे काफी कम हो चुके हे। त फाइनली संगवारी हो, हमर आमा के अचार बन के तैयार हे। त एक बार आप मन ये अचार ला बना के सालों साल तक रख के खा सकत हो संगवारी हो। एहर बिल्कुल भी खराब नइ होए। अउ मैं हर अचार बनाए के जो जो टिप्स आप मन ला बताए हव, ओला आप मन जरूर फॉलो करहू। फिर आप मन एकदम परफेक्ट तरीका से आम के अचार बनाए सीख जाहू संगवारी हो। त एला आप मन कोई भी एयर टाइट डिब्बा म डाल के रखहू। त इहाँ मैं हर अचार बर ये कांच के बरनी लेहे हव संगवारी हो। त अचार ला भरे बर आप मन कोशिश करहू संगवारी हो कांच के या फिर चीनी मिट्टी के बरनी लेहे बर, काबर कि एमा अचार हर कभी भी खराब नइ होए। वैसे अगर आप मन करा कांच वगैरह के बरनी नइ होही, त आप मन अपन सुविधा के हिसाब से एला कोई में भी डाल सकत हव। त ये हमर अचार हर बरनी म बढ़िया से भरा चुके हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, एमा तेल ह बढ़िया से ऊपर हे। त जब भी आप मन आमा के अचार बनाहू ना, त आप मन ला ये बात के खास ध्यान रखना हे कि एमा तेल ह कम नइ होना चाहिए संगवारी हो। तेल ह बढ़िया से ऊपर तक रहना चाहिए। फिर आप मन के अचार हर कत्तो साल भी रखहू ना, तभो खराब नइ होए, एकदम परफेक्ट तरीका से बन के तैयार होही। अउ अगर आप मन ला चेर वाला आम के अचार बोरना हे, त ओकर रेसिपी भी मोर चैनल म हावय, जेला आप मन जाके देख सकत हव। त आशा करथव आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू। साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।